तो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन कइसे हो संगवारी हो? आशा करता हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। और हमन भी एकदम स्वस्थ अउ मस्त हन संगवारी हो। तो आज ये तुलसी विवाह, तो सबो संगवारी मन ला तुलसी विवाह के ढेर सारी शुभकामनाएं। तो चलो आप सब ब्लॉग में बनो रहो संगवारी हो, देखथन कि आज का का करथन तेला। संगवारी हो, मैं आरती दिया सजा चुके हूँ, वो दिया वगैरह रखे हूँ दे, जैसे भी मोर से बनिस वैसे मैं करत हूँ। चारू के पापा ह अभी काम से वापस नहीं आए हैं और मैं पूजा पाठ वगैरह करिहूँ, चारू ल पकड़ही त, और चारू के पापा अभी तक आए नहीं है संगवारी हो। और ये परेशान कर देथे, साड़ी पहने हो त कहीं जात होही करके उतरत नहीं, चिपके हवय। और बैठारिहा ना, देखिहा तो कैसे रोही तेला। चल बैठ। देखो, रोवत हे साड़ी पहने करके। देखा तो संगवारी हो, बाहर में लइका कैसे फटाका फोड़त हे, वो मन दिया निकाल चुके हो, हमन अभी निकाले। देखो लइका मन फटाका वगैरह फोड़त हे, कितना रफ्तार से बाइक चलाथे वो ह। एती हमन आ चुके हन छत संगवारी हो, अउ एती बेबी के मम्मी ह पूजा करत रहिसे अउ दीदी ह जलात रहिसे एती अगरबत्ती। बेबी के मम्मी पूजा कर पाही, ओकर बाद हमन पूजा करबो संगवारी हो। छोटे लाइट होती, छोटे लाइट। पास से ले। पानी मत काढ़ो वैसे। अब एती हमन फेरा लगात रहेन संगवारी हो, बोलथे कि शादीशुदा मन ला फेरा लगाना चाहिए करके, तो हम एती फेरा लगात रहे हन, सात भांवर घूमत रहे हमन। तो संगवारी हो, फाइनली पूजा वगैरह हो गए। अउ एती गन्ना काटत रहिसे, पूजा होए के बाद गन्ना ल काटत रहिसे। अउ एती चारू के पापा बैठे रहिसे, ओती वीडियो बनात रहिसे। देखत आप मन ल बुलात रहे, तबो नहीं आत रहिसे ओहा। तो एती मैं ह आवा मोर वीडियो म करके बुलात रहे संगवारी हो। तो एती दीदी आइस हावय वीडियो में। अब एती राखी है ना, अपन चेहरा ला छुपा लेत रहिसे, नहीं आऊँ मैं वीडियो में करके। देखो फिर भी मैं कहें आ तो गे तोर वीडियो में, तोर चेहरा तो दिख गया, ऐसे करके बोले ओला। अब एती बेबी ला बुलात हवे, आना मैं भी वीडियो बनाबो करके। ये दे देला जला दूँ चालू बता। या। मैं नहीं खींचा रही हूँ। एक लड़की मस्त लुगरा पहनी हुई। ए, चारू। चारू देख, इधर देख बेटी, इधर देख। ये नहीं है बाबू। इधर देख। या। देख, देख। तो तू दूर कैसे भगा दी अभी? हाँ? देख ना, हंस ना। नहीं। रुक जा। चल तो रो रहा। तो संगवारी हो, एती दीदी अउ मैं अनारदाना जलात रहेन, तो दीदी के अनारदाना न पहले जल गे, दोनों एक साथ जलाबो कहत रहे हवन। त दीदी के पहले चल गे संगवारी हो, अउ ये देखो ओकर बाद मोर पारी आगे, ओकर बाद मोला चलात हों मैं हा। अउ जलिस त एकदम खुश हो गे, अउ चारू हा ना, ये बहुत खुश होत रहिस संगवारी हो, ओकर वीडियो नहीं बना पाएन होती है ओहा। का फोड़ डारेन। अब चले हमन घर, अभी खाना भी नहीं बनाए, रात के 9 बज गे हे। देखा दीदी जाथे, फटाका बचिस किस ना, दरवाजा बंद कर दे। एको थाली। चल खाना बनाएंगे। चल। ये देखो संगवारी, हमन बाप बेटी छटपटात हे खाना खाए बर। एमन दोनों को ला भूख लागत हे। तो जी। त कैसे संग देखे, भूख लागत हे, 9 बजे से मटमटात हे, बस फोटो खिंचात हे अउ वीडियो बनात हे। वीडियो एक ठो बने नहीं सकिस हे। अउ 9 बजे से भूख लागत हे, आदमी ड्यूटी पानी से आए तब बोला। देखो संगवारी, कैसे डायलॉग मारत हे बाप बेटी। अब इसको नींद आना चालू हो गई। अब एती संगवारी हो, मैं दाल चावल चढ़ात रहे हंव, अउ बर्तन के पटका पटकी चलत रहिस संगवारी हो, ढाय ढाय बाजत रहिस बर्तन ह। ये देखो, गुस्सा गुस्सा में बहुत टाइम हो गइस हे, महूँ ल वही बहुत जोर से भूख लागत रहिस, लेकिन कुछ बोलत। तो फाइनली संगवारी हो, आज के पूजा पाठ जो भी रहिस हे, वो सब खतम हो चुके हे संगवारी हो। तो आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में।